अरे का बात हे जी, एकदम फुर्सत से, एकदम मस्त, वो चेहरा ल संयोजत हस। तोरे बर तो संजोवत हँव। अरे निपोरी, मोर बर संयोजत हस। का होगे जी, कइसे मुड़ी खुजलात हस? अरे कोन जने का चीज हे तो मुड़ी एकदम खजवात हे। देख तो, देख तो, देख तो। बता, देखत हँव। देख। ददा, ये जुहाँ कहाँ से आइस तोर मुड़ी मा? मोर मुड़ी मा जुहाँ नहीं, तोर मा कहाँ से आइस? अरे, कोई कर ले, चढ़ गिस होही मुड़ी में, कइसे उल्टा सीधा गोठियाथस ते? कइसे चढ़, काका, कोन डौकी का था, बता तो, जुहाँ आगे हे। अरे साले, कोई डौकी हे, बउरा गे हे का रे, कोई मैं फैक्ट्री खोले हँव साले मुड़ी में, ते में जुहाँ ह बइठे, अंते तंते मत गोठियाए कर, बतला दे हँव। त कहाँ के जुहाँ आइस, मोर में नहीं हे। अरे, अरे तोर में नहीं हे, हो सकता हे कोई कर बइठे उठे रहे हँव, ते जुहाँ टपक गे मुड़ी में, ते उल्टा सीधा मत बोले कर। अउ तोला बता तो, तोला बतला तो। मैं का बताऊँ, मोला का बता, बता ना। अरे, वो दिन कइसे कि कहत रहे ते? का कहे हँव? आय, ते मस्त सेविंग दाढ़ी बना हस, आय, मुछा दाढ़ी त कितना बढ़िया लगत हे कि नहीं कहत रहे? त मैं तो बनाएच नहीं रहे हँव। त ते कोन ला कहे, ते कोन ला कहे, पहली ते बता। कोन ला कहे, ते पहली बता। ओ निकल गिस होही मुँह ले गलती से। हाँ, निकल गिस होही। तोला तो नहीं बताथस रे निपोर के। मैं का बता, हाँ? देख, दिमाग खराब मत कर। मोर दिमाग खराब मत कर। अरे, अब जुआँ हे भैया, चढ़ गिस होही। कइसे चढ़ी, बता ना। देख, उल्टा सीधा बात मत करे कर। उल्टा सीधा बात नहीं करत हँव। अरे? मोला रहना ही नहीं तो अगर समझे, मैं जहाँ अपन घर को डौकी का फंसे होबे तभे तो मुँह में जुआँ हे। अब देख, उल्टा सीधा फिर डौकी उकी के नाम न मत ले। ते मोर एक झन डौकी हस रे, हैं? भाई, झूठ मत बोल, समझे? अरे, कइसे बात करथे ये औरत हे रे? ये साले ल कहीं भूत परेत धर डाले हे का रे? उल्टा सीधा बात करथे। भूत परेत नहीं धरे हे, बने हँव, सही चीज ला कहत हँव। का सही चीज ला कहत हस? का सही चीज ला कहत हस? का सही चीज ला कहत नहीं जाना, जुआँ कइसे आइस, कोन डौकी का फंसे, बता तो। हाँ, मैं डौकी संग फंसहूँ तभे मोर मुड़ी कान में जुआँ चढ़ही। हाँ। अउ कोई कर बइठे उठे रहूँ, त नहीं चढ़ सके का? मैं जात हँव पंखा पर, मैं क्या सम पंचायत बुलाहूँ, अउ बात ला खतम करके जाहूँ। अरे जा, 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 हाँ, निपोर के जा। हाँ, जात हँव। साले, कहीं देख बे साले भरमत भूत में रहिथे। अरे जुआँ हे, चघ गे भाई, चघ गे। उल्टा सीधा बात करथे साले। जा साले, कदे पंचायत लग फैसला कराबे त करा ले जा। कोई हवा जी घर में जी? अरे भौजी, अरे बैठो, बैठ, हाँ, बैठ, बैठो, बैठो। अरे कइसे ससहाय आथस तैं? ए, का करँव, मैं तोला एक ठो बात बताना रहिस हे जी। हाँ, बता तो। अब पंचायती करवाना रहिस हे। अब करा दो पंचायती, अब तो वार्ड के पंच हँव। मोर डौका के ना, हाँ। मुड़ी में जुआँ हो गे हे। जुआँ हो गे हे। अउ मोला लगथे ओकर कोकरो संग ना चक्कर चलत हे। अरे हव गा, चक्कर चलत हे ओखर पहिली एक आध ठी शैम्पू वैम्पू साबुन बदल के देख। अउ शादी ला ना 5 साल हो गे हे। हाँ। मोर मुड़ी में एक ठो जुआँ नहीं हे, त जुआँ कहाँ ले आइस ओकर मुड़ी में, ले बता तहीं। हाँ, नहीं, नहीं, सही बात हे भाई। तो सुन ना, तो पंचायती करवात हस? हाँ, करवा, हाँ। पंच वन, सरपंच वन, अउ हमर पारा के बलात हँव मैं। हाँ, सब झन बुला। लेकिन तोरे फेवर में मैं सब हाँ, हाँ जी, हाँ। तो मोला का मिलही? का मिलही तुमला? हाँ, का मिलही बताओ। तो? हाँ, देबो ना जी, देबो। देहा ना? हाँ, देबो। देखा, जबान में रहिहा। हाँ, हाँ, ठीक हे? अउ ढोल ढोल का पता मत चले। हाँ। हैं? हाँ। ठीक हे? अउ वइसे मत पता मत चले कि तोरे फेवर में देवाए हे कहिके। हाँ। ठीक हे? मैं काल 5 बजे सरपंच का कहत हँव, काल तुँहर घर में आथन बइठे। हाँ। ठीक हे? अभी ले जात हँव। हाँ, ठीक हे, बात ना। हाँ, हाँ। अब मैं कहेंव तोला भुलाबे मत। हाँ। ठीक। चल रे भैया, भौजी काम कर दे, मोरो काम कर दे, मजा आ जाए। साले चेहरा अंते तंते हो गे हे साले डौकी के कारण। एकर भरमा भूत हा कहूँचोच नहीं जाए, कहूँचोच नहीं जाए। पंचायती कराए गे, जा नर साले, काय कर लिही पंचायती तेला महूँ देख लूँ। साले नहीं तो। सुन अब। हाँ। मैं हा गाँव के सरपंच, पंच सब झन ला बुलाए हँव। हाँ, हाँ, हाँ। ओही में पंचायती करही अब। हाँ, हाँ। तो मुड़ी में जुआँ कइसे अइसे? अइसे का? हाँ। ले आन दे, देखथों मैं। हाँ, आन दे। हाँ, हाँ। वो नहीं ना, तब फैसला करही। हाँ, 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 चल ठीक हे। वो नाली वाला मोर मोहल्ला में रहिस न भैया, हाँ, वो हाँ। काम का करवात हँव। हाँ। ठीक हे, एक आध दू झन का हे ना, लेबर मन मिलत नहीं हवय। हाँ, हाँ। अउ ओकर नाली के साफ का हे ना, वो घर के पूरा टट्टी उही में जात हे। अरे। तो चल तो तैं सरपंच मन अभी रुक ना, तोला बता दंव। हाँ, बच्ची, देख एला। हाँ। ए मन ह का हवय? हाँ। गली रद्दा म कोई भी लड़की मन रेंगत रहिथे त एकदम से छेड़े ला भिड़े रहिथे। अउ आज महूँ ला छेड़त रहिस हे, गली रद्दा म छेंके रहिस मोला। देख सरपंच। आज तोला जाए ला नहीं दंव, अइसे कहत रहिस, चुपचाप रह, नहीं बोल। सुन, सुन, देख सरपंच। सन्नाटा। देख, सुन ले, सुन ले। हाँ। मैं ए दे अइसे करके जात हँव। हाँ। ए टूरी आइस, अउ थोड़ा अइसे हुरा ना पड़ गइस। ए बता। त ए बे कथे मोला छेड़त हस, बदनाम करे लगा। ए बता, एतका बड़का मैं इंसान, एखर आँखी फूट गे हे निपोर के, मोला नहीं देखत। लेकिन सुन ना, एक बात बतात हँव नोनी, एखर सकले हे ना, चोरहा टाइप दिखत हे। हवय ना, ए चोरहा। एखर सकले चोरहा टाइप दिखत हे। हवय, हवय। अब ए ना मोके लगत हे कुछ ना कुछ ना एक काम करे हे, समझ गए? हाँ। अब ओका मैं बतात हँव, तो ओका छेड़े हे ना, आय, अभी ये सरपंच के सामने म साले का तीन झापड़ लगाबे, चप्पल या सैंडल। एला तो सैंडल म। रुक सरपंच साहब, अइसे नहीं हो। त कइसे होही? पंच साहब, महूँ हर हीरो ले कम हों का? अउ अइसने अइसने टूरी के मैं लाइन मारहूँ यार, कहूँ अच्छा लगे। अच्छा, त मोर ऊपर आज काय हक चाय परत हे, चाय? अरे नहीं घूमे हँव वो, तैं मोर बात का देखा। मैं आँखी म देखे हँव। नाटक बात का। सुन ना भाई। हीरो ले कम हव, अइसना अइसना दू चार झी के महूँ पटाहूँ के घुमाहूँ कहत हे। अउ एकर ना बहुत दिन के अउ रिकॉर्ड में दू चार ठी सुन डारे हँव, अइसने नोनी मन के अउ शिकायत आए बर आए हे, जाने? तैं अइसना करथस त शिकायत नहीं आही, कोई भी टूरी ऊपर जाके एकदम हक चढ़ाए परत हे, एकदम तइसे असन। तो गलत हे भाई, महूँ बोलत हँव। कइसे? अउ गाँव अतका बड़ सीसी रोड बने हे, त थोड़ा देख लेना बाबू। सरपंच साहब, देख, आजकल ना, वो लड़का मन कही ते सब गलत, वो लड़की मन कही ना, तेने सही होथे। त टूरा मन गलत। अरे, बात वो नहीं हे सन्नाटा, बात हमर गाँव पहिली के बात अलग रहिसे, अउ अभी हमर गाँव म अतका बड़े सीसी रोड हे गा, अउ वो लइका रेंगत आत हे, तेमा तैं हपचात हस। ठीक हे, ठीक हे भाई। फासला मेर होहय, ठीक हे भाई। सरपंच के फासला का तेन तोका मान्य करना मानिहौं दादा, मानिहौं। अउ तोहू के माने पड़ही नोनी। हाँ, मैं मानिहौं। अउ आइंदा तोका छेड़ही, हाँ। तेकर डबल अउ तिबल, चौबल अउ दसबल सजा होय। हाँ, बिल्कुल। ले, सरपंच साहब। बता सरपंच साहब। हाँ, सरपंच। सुन रे सन्नाटा। हाँ। तैं तो साले ऑलरेडी कुत्ता टाइप हच। मैं तो है ना? तो तोला चार गोड़ वाला कुकुर बन के एक महीना ले रेंगे ला पड़ही तोला। सरपंच साहब, हमका ले लेबे मालिक ते। तोका लाज शरम लगथे रे सरपंच असन ला रिश्वत देथे तैं। पूजा पाठ नहीं चले, हैं? पूजा पाठ नहीं चले। रिश्वत देथे के कोशिश करत हस। अब देख ले। पूरा किया दादा मैं अपन। एक अउ ज्यादा सजा दे। नहीं, वो भाई, ओतके सजा रहे देवा मालिक, सरपंच साहब। हाँ, तो एक महीना ले चारों गोड़ हाथ में कुकुर की तरह तोका रेंगना हे, यही तोर सजा हे। तैं अभीचे तुरंत अही लंग ले बंद अउ तुरंत निकल अही में ले, समझे ना? ये दे जात हँव। चल बंद के निकल। सुन, चश्मा निकाल। ये ले निकाल दिए ले। सुन रे सन्नाटा, हाँ। अगर दोनों हाथ का अगर उठाए, हाँ, मालिक। दोनों हाथ ला मैं कटवा ही देहूँ, समझ गए ना? काट दे। बिल्कुल, बिल्कुल। हाँ, तो चल रेंग चारों पैर हाथ में। ले, रेंगत हँव। अंधरा, अभी तक ले हपचारे पर आके। हपचा गए हूँ। चल, भाग एती ले। सरपंच साहब। हाँ भाई। सन्नाटा के अउ एखर मोनी के तो फैसला होगे, पंचायती होगे। अउ एक ठन अउ हे के ढोल ढोल के डौकी। हाँ। वो बिहन्ना आए रहिसे एकदम ससहाय। कइसे गा? अब ओखर पता नहीं, उनखर लड़ाई झंझट होत हेवय। अच्छा जी। अब होत हे डौकी डौका कुछ कुछ झगड़ा होत होहय। अब मोला कहिस के सरपंच के बला लेबे, पंचायती करवा लेबे, मैं कहा शाम के 5 बजे तैयार रहिबे। तो अब कुछ टाइम होने वाला हे। तो निपटाई लेते। उनखर घर चली, अब एती काम होगे, उनखर घर चली। तो चला, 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 चला। जब ये छोटे कुन बात रहिसे, त का जरूरत रहिसे तोला मीटिंग सकेले के, ते में सरपंच पटैन मन ला, गांव के गौंटिया मन ला बुला के लात हस? तोला छोटे से बात लगथे, हमन ले बहुत बड़े बात हे हा। ले, ले, देखे जाही, आन दे, आन दे, आन दे, का आन दे, हमू निपट लेबो। हाँ, तो ही सरपंच मन। भौजी। हाँ। ये तो सरपंच उरपंच मन आ गे हे। बइठा, बइठा, बइठा। कति बइठा के बताओ, चाय पानी वानी, बइठा, बइठा। बीड़ी माखुर तम्बाकू के खर्चा वर्चा सब करा, गुड़ाखुर सुड़ाखुर लावा। बइठा जी, बइठा। अच्छा, बइठा सरपंच। हाँ, तो बहुरिया, काजत बर बलाए हे हमन ला, चला बतावा पारी पारी से। अब का बताओं सरपंच साहब, मोर शादी ला ना 5 साल होगे, लेकिन मोर मुड़ी में एक ठो जुहा नहीं रहिसे। हाँ। अब पता नहीं एकर मुड़ी में कहाँ ले बिलबिल ले जुहा आगे, समझ नहीं आथे मोला। आप ही मन बतावा ना, कहाँ लोग मुड़ी में जुहा आइस हे? बात तो सही बात हे भाई। एखर कहे के मतलब, हाँ। एखर कहे के मतलब, भौजी के कहे के मतलब, एखर डौका ढोल ढोल हा, हाँ। आने डौकी रखे हे, अउ जतका कमात हे, सबका वही के देथे, है ना भौजी? हाँ, इसने चिदौआ। ये तो गलत हे भाई। माने लटर सटर चलत हे कहत हे गा। भाई, घर में अतका सुघर बाई जी हे, अउ आन कति वो लटर सटर चलात हे गा। ये ढोल ढोल को मेरे को पूछ। ढोल ढोल से हाँ, पूछ सकते कैसे हैं। भाई ढोल ढोल? काय? अरे कस गा प्रेम से गोठिया न भाई। त काय हे, कहत हों गा? ए, कहत हे बहुरिया, तेन सही बात हे। नहीं, ओकरेच ला सुनहूँ जी। हाँ, तो ओकरेच ला सुनहूँ। नहीं जी, ओकरे बर तो आप मन ला कहेन जी, कि अब आप मन बताओ वो तो बतात हे, जुआ कहाँ लागे कहिके। मैं कहे हूँ, आ रे जुआ मोर मुड़ी में छबा जा कहिके, त छबा गे हे। ओकरेच ला सुनहूँ। नहीं जी, अब आपो मन के ला सुनब ना जी, कैसे ओकरे भर ला सुनब भाई? बतावा तो। ये बताओ सरपंच साहब, वो जुआ किहिस तेला तुमन मान गए हो? भाई सुने हन, माने कैसे हन अभी बतावा तो। अब ये बतलाओ, हाँ। कालीच रात कुन के बात हे, हाँ। खटिया में इसने मैं सुते हूँ। हाँ। उहू सुते हे। अउ इसे हाथ ला धर के का कहत हे, कतना बढ़िया मेछा दाढ़ी हे, बढ़िया सैलून में कटिंग दाढ़ी ल बना हस, कतना बढ़िया दिखत हस कहत हे। हाँ। त मैं जबकि मुछा दाढ़ी ला आज तक बनाए नहीं हों, तब वो कैसे बड़े चिक्कन सुंदर दिखत हस किहिस, पहले एला ओला पूछो। वो बात है भाई। नहीं, ये बात तो है। ढोलढोलो भाई के बात का तो कैसे भौजी? समझे ला परही। अब का बतांव दउआ मैं, हाँ, मैं सपना म ना सपनात हवं कि एकर ना मुछा दाढ़ी कटवा दे कहिके, त बोल पारे सरपंच साहब। अहू ठीक हे, भौजी तो ठीक कहत हे, मैं भौजी कती हूँ। अहू को ठीक कहत हे भैया। हाँ ढोलढोल भाई। आय? अब ले ना, ओदे तो सपनात हों कहत रहिसे। हाँ। तो सपना में हो गइस कहत हे। अच्छा। वहीच का सपनात रहे हों कहत हे। आन का तो सपनात हों कहते नहीं हे गा। अउ वो तो सपना के बाद सपना हो गे। हाँ, हाँ, हाँ। अउ तोर तो जुहा भाई रियल लाइफ में हे गा, मुड़ में हे गा, हकीकत हे। आय तो हकीकत का माने जाही कि सपना ल माने जाही, तैं बता तो। यहाँ हकीकत का माने जाही। मैं पंच हूँ, मैं सलाह देत हूँ, हकीकत का माने। मैं सलाह देत हूँ, हकीकत ला माने जाही। अब जुआ उआ के का इती उती बात ला फालतू उल्टा सीधा गोठियाबो भाई। अब ये गांव भर के, गांव के कारोबार हे गा। हाँ, हाँ। अब आप ही मन तो सरपंच पटेल गौंटिया मन आहो भैया। हाँ। आज कोई सरपंच पटेल गौंटिया मन हा काकरो काम ले बिगाड़े बर नहीं आय, नहीं आय। सुधारे बर आथे। हाँ। अउ जो मोर बाई बोलत हे सरपंच साहब, अब बात ला का ज्यादा घुमाहूँ, अब ये बात ला तुहरे तक के रखहू, दबा के रखहू भाई, हाँ। ओपन मत करहू। ये बाई बोलत हे ना, तो हकीकत चीज हे कि मैं हा गलती कर डरे हूँ भाई। हाँ, गलती कर डरे, मानत हस ना? हाँ, मैं स्वीकार। तो सजा दिए जाए, सरपंच साहब बताएं सजा। सरपंच भैया, एकर सजा बता गा, का सजा होना चाहिए? अब सुना सरपंच साहब, अब मैं खाना भी बनाथंव ना, हाँ। भात साग रांधथंव, तभो नहीं नाचथे कहिथे, ओको ठन नहीं मिठाथे कहिथे, हमेशा कही एक दिन कहिथे, साला बात कुछ समझ नहीं आएगा। ए दे। तो सुन ना गा, जब ये भातो साग वाला का जेकर नहीं मिठाए का मन नहीं आए ना, त एके ठी हे भाई ये फरमान, हाँ, हाँ, सरपंच साहब। कि आज ले मांजना धोना अउ खाना बनाना ला ये ढोलढोल भाई करही, हाँ। दोनों टाइम के ला। तोला मंजूर हे ढोलढोल? ठीक, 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 ठीक। कैसे? सरपंच भैया कहत हे मंजूर हे तोला? फिर से कहो तो, रिपीट करो तो। खाना तोला बनाना हे। खाना बना लुहूँ। मांजना धोना हे। उहू ल करहूँ। डौकी का ओका थारी मा पूरा भात साग ला के परोसना हे अउ एका खवाना भी हे। एला मैं सान के भात साग ले खवाहूँ भी। प्रेम से। प्रेम से। अउ ना झाड़ू भी लगाही, झाड़ू लगा। झाड़ू तको लगाही, तो झाड़ू तको लगाही भौजी। का कहत अउ जब नहीं मानही, तो मौका बता दे। एक घर के तोर छूत मरिथों भौजी मैं। हाँ। ठीक हे, एक घाव करिया कहिबे, हमर पंच, वार्ड नंबर 2 के पंच करिया आवा तो जी। मैं आ जाहूँ भौजी। हाँ। अगर फैसला के नहीं मानही ढोलढोल तो। हाँ। सरपंच साहब देखा, मैं बात हो गई। नहीं, नहीं। लो सरपंच साहब, अब आप मन कहत हो ना, इही खाना बनाही, इही रांधही, इही गढ़ही, आय? हाँ। बारी बखरी, बहना बटोरना, मांजना धोना ल मुही ल करही कि कहत हे। बिल्कुल, बिल्कुल। हाँ सरपंच साहब, आज ले ये काम ला, आज से काली से गा। नहीं, अभी से। अभी से। अभी से शुरू होही। हाँ सरपंच साहब, हाँ। ले चलो, ठीक हे भाई। ठीक हे, हम गाँव पंचायती में जाना हाँ, हाँ, ले चलो, ठीक। पूरा पंचायती छे। हाँ, हाँ। चला, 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 चला। अब अउ शिकायत हे तो फिर सोच लेबे, डबल सजा मिलही। हाँ, हाँ। तुमन जाओ, फिर मैं बतात हों ना, का करने वाले हों तेला मैं बतात हों। रुक रे, रुक, रुक। बने सजा सुनाइस हावे तोला सरपंच साहब हा। हाँ, हाँ, हाँ। हाँ। ठीक। गलती करबे त सजा मिलबे करही ना। हाँ, मिलबे करही, हाँ। मिलबे करही। ते मिल बर झा रे करिया, साले सब खेल तोरे, आज ते पहुंचा भर पांव, तोर तो गोड़ हाथ ला टोर के बइठार दूं बे। ते का किथस रे करिया? चल साले, ते कहाँ होबे रे? अरे इती आ, इती आ, इती आ। तोहीच ला खोजत रहेंव। हाँ, का? बस रे साले करिया, आय, मोर घर ते मीटिंग में गे रहेस, उल्टा सीधा, आय, उल्टा सीधा सब मोला डांड करे हो, अइसे करे लगे, वइसे करे लगे कि के साले सब खेल तोर हे, सब खेल तोर हे। सही बोल, सही बोल। हाँ। सबसे पहले मैं तोर वार्ड के पंच हूँ। हाँ, हाँ। तो मोका करिया पंच जी कही। अच्छा, करिया पंच जी कहा। गारी गुप्तार मत देबे तैं। ए, देख, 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 देख। बहुत गलत हो जाही। अरे। अपन डौकी के तैं मारत हस, मोर घर तक ले सुनात हे। गोय, गोय। मैं अपन डौकी ल मारों चाहे ठठाओं, तोला का करना हे मोर घर के बारे में? तोर मोहल्ला के पंच हूँ जी। पंच ते साले नहीं तो मोर डौकी पर छोटे नहीं है, छोटे। नियत लगाथस साले। अरे दादा रे, फूल गे पीठ, फूल गे, कोहनी म रगड़ दिस। साले ढोल ढोल, अपन वार्ड के पंच ऊपर हाथ उठाथस। अब तो तोर फैसला पूरा होबेच करही, या तो थाना पहिली रिपोर्ट लिखवाहूं, या तो फिर सीधा जाके सरपंच तीर अउ तो पंचायती करवाथंव। जो 18 वाला रहिस हे, नाली वाली सेप्टिक वेप्टिक के का हाल चाल हे गा? बनत हे, लेबर लगे हे गा। तो थोड़ा बने करबे भाई, गांव के सवाल हे। नहीं, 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 मैं कहा जल्दी जल्दी बना के कइसे, मैं कहा सरपंच सर। अरे, अरे, भाई, भाई, भाई। अरे बहुत मारे हे ढोल ढोल मोका। कैसे गा, कैसे भाई? कल के पंचायती करेन ना। हाँ, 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 हाँ। वो कहाथे तैं मोर डौकी के फेवर में पंचायती करे हच। ओकर इसने कैसे हिम्मत हे गा? तैं मोर डौकी संग लत सटत। ओकर दिमाग खराब हो गे हे का? मैं अकेला फैसला दिए हूँ साहब। नहीं, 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 हम सब अरे तू पंच दिए हे, तू सरपंच दिए हे, अब मैं कहे हूँ सिर्फ तुंहर राय सलाह में मैं। हाँ, हमर पंच का मार दिस, मतलब बहुत बड़े बात हे। बड़े बेइज्जती वाला यार, वो दिन मोर को मार दे हे। मारे हे, अगर मोर ले अगर कोई पतला दुबला आदमी रहतिस ना, वो सन्नाटा रहतिस ना, तो मर जातिस। नहीं बाँचतिस ओकर दाई। थोड़ा हष्ट पुष्ट हो तो बाँच गए हों, फर फर के बाँच गए हों। पतला दुबला आदमी तो मर जातिस। ऐसा मारे पीट के गोड़ के मारे हवय। सुन ना। मुंह ले बक नहीं फूटत रहिस मोर। चल तो चली ओकर तुरंत चल, ओकर घर में चली। हाँ। ओकर घर घर में, घर में, घर में धसाब ओकर। ये चल, बड़े गलत हे। घर में धसाब तभे ओकर समझ में हे। ये दे। खटिया तो पीछे बैठा साहब, बैठा। हाँ, हाँ, बैठा साहब। ले हम बैठाथन ना, तैं वो मैं आवाज लगा। लेके आओ, दोनों ठीक लेके आओ। ए भौजी। हाँ जी, का हो गे? अरे आवा तो ढोल ढोल के लेके। हाँ। ए जी, सुन तो। काय? ये सरपंच मन हा, सरपंच के आवाज लगिस हे मोला, सरपंच पटेल के। सरपंचेच आय हवय। अरे, अउ का बात बर आय भाई? अब मैं का जाना का बात। चल तो, चल तो, चल तो, चल तो। जय श्री राम सरपंच साहब। जय जय श्री राम। कैसे करिया का देख के हफरत हस, गुस्सात हस? ढोल ढोल। आज नहीं। अभी अभी पूछा हे खातिर। इतना मारे हे, इतना मारे हे, झन पूछ। ये का कहते हैं? हाँ भौजी, ये तो बता भौजी। मैं कब तुमका नाम साफ कहे हों, कब तुंहर कनिहा धरे हों, कब रपोटे हों, कब तुमका चुम्मा मांगे हों? मांगे हों कब दिन? ना गुरु, या उसके भरमा भूत मा मोका इतना मारे हे कि तैं मोर डौकी फेवर मा। नहीं, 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 नहीं। मोर डौकी फेवर में फैसला होय हे, काली जुवार जो फैसला होय रहिथे, अब एकर सांठ गांठ हवे। मैं खुद कई घाव देखे हों, मैं नहीं रहा तो घर ले बाहर निकलत देखे हों। चुपे रह, कुछ भी बोला सीखा तो ओकर बारे में बेचारा कुछ नहीं जाने। अरे मैं तुंहर वार्ड के पंच आंव ढोल ढोल, सुख दुख का हे, झांके ताके ल परथे, हैं? कल कल मरे परे रहिबे, एक महीना तक कोनो नहीं आए तो फिर मोका कहिबे कि वार्ड के पंच कहाँ हे, घर में नहीं आथे। ये बता, तैं पंच हस, मान गेंव दादा, गांव घर के पंच हस, हाँ। है ना? त तैं गांव भर रोज तैं हा पहरा दे ल जाथस जी, तुंहर घर कैसे कैसे हे, तुंहर घर तबियत पानी कैसे कैसे हे, तुंहर घर झगड़ा लड़ाई कैसे, ऐसे रोज के तैं फेरी लगात होबे ना? हाँ। त तोरे घर भर थोड़े जाथे, आज पूरा मोहल्ला में जाथे। अउ एक ठो चीज मैं बताऊं ढोल ढोल। बोल। तैं पंच का मार दिए, मतलब हमका मार दिए। हम गांव के पंच सरपंच हन, हम गांव का चलात हन, अउ गांवे के पब्लिक जनता मन अगर पंच सरपंच ऊपर चढ़ाई कर दे, तो गांव के का होय, ले बता। अरे दादा, तो मैं ऐसे आलतू फालतू नहीं मारे हूँ, मैं गुस्सा से मारे हूँ भाई। तो गुस्सा से मारे, तो ये बता। मैं हाँस वास के नहीं मारे हूँ। फेवर जेन सुनाए हे ना, हाँ, हाँ। तो मैं तो नहीं सुनाए हूँ, ना करिया पंच सुनाइस हे, हाँ, हाँ। सरपंच भैया सुनाइस हे, हाँ, हाँ। तो सरपंच भैया तो नहीं जानत हे वह। हाँ, हाँ। तोर भाई के बारे में कुछ। ये तो जानत हों। तो करिया सुनाइस हे का, तैं करिया फेवर सुनाइस हे कहिके छोटा चोखा। वही तो महूँ देखत हँव, मैं अतका बड़ गांव के सियान बइठे हँव, मोका कुछु कहे नहीं देत हा, तुमन कहे जात हा, कहे जात हा। ये बता ढोल ढोल भाई, हाँ, हाँ। वो दिन फैसला का महीं तोर आघू म सुनाएंव ना। हाँ। त तैं हव कहे कि नहीं? कहेंव। कहे गा। ओती जान के देव, लेकिन ये एकर कारण कहेंव। भाई, तैं कोई पंच के मारे यानी मोला मारे, अउ मोला मारे यानी तैं पूरा गांव के जनता का मारे, ये कम बड़े बेइज्जती के बात हे गा हमन लिए? ये तो बात सही है सरपंच साहब। अउ तोला मैं कहे भी रहेंव, अगर डबल गलती करबे तो डबल सजा मिलही। अब तैं हमन आए हन भाई बात का। वो दिन भाग गए, तेने मोर जीव बाँच गे। बाँच गे बा नहीं भाई, वो तरह मारते बदला, ये एखर मुड़ी में खून सवार रहिस हे। पाप झूलत हे, पाप। नहीं, करिया सुनाए नहीं से तोर फसल वो देख, अभी भी देख ले, कन्नेखी लगा के देखत मोर भाई। तो गुस्सा नहीं आई यार? अरे तो देखबो झन कर यार, तो अच्छा आदमी है। अरे, अरे सुन, मुद्दा के बात आओ। हाँ, चलो भाई। मारे हे मोका। हाँ। सरपंच साहब फैसला सुनाओ। चलो जी। अब मैं इधर अब लास्ट तोकर दंड देत हँव मैं ढोल ढोल भाई। ठीक है भाई। हाँ, समझे ना? हाँ, हाँ। अब एकर एके ठी हे भाई सजा हा कि बहुरिया हे का चार पांच झापड़ झाले। ओखर एहा चरित्र म लांछन लगा हे। मारा दू झापड़, अलथी अउ कलथी का। अब अही हे एक ठो नियम हे। चल, खड़ा हो, खड़ा हो। सरपंच साहब, कभू नहीं सुधरे, एला मार पड़ही ना, तभे ते सुधरही। ठीक कथस भौजी। झोपड़ी आवे। तैं आन नंग लटर सटर हस, तइसने अपन बाई का समझथस। त आपे मन के सामने मारही सरपंच साहब। हाँ, हमरे सामने मारही, हमर पंच का मारे जी। घर में लेके मार लेते ते नहीं चलते। नहीं होय। परगट, परगट अही लंग अभी। आप सुनो ना, हाँ। आप मन हा हमर कर पांच चप्पल मारो कहत हो, हाँ। आप मन कर पांच चप्पल मारो कहत हो। हाँ। त अइसे करो ना सरपंच साहब। हाँ, कइसे करी? घरे में हमन दूनों कोई रहिबो तो 10 चप्पल मार दिही। ओ, अइसना नहीं होय। डबल मार सरपंच भैया, बताओ ना। भाई, मोर आँखी के सामने मारे एक डौकी। देखा। तभे मोका न्याय मिलही अभी साहब। हमर पंच के घर में मारे हस का? कोन में मारे हस? बाहर में। बाहर में मारे। अभी हम तोर घर ले बाहर हन ना, तो सजा वही होही कि तोला बाहरे में ही मारही। चलो भाई, अब कहत हो तब। भौजी, बने थूक लगा ले हा, अउ अनपढ़ अउ कनपट के देहा, थोड़कन मोरो कति सुरता कर ले हा। हो गया, हो गया, हो गया। हाँ, चला, चला, चला। हो गया, हो गया, हो गया। हो गया अब? हो गया सरपंच साहब। अउ थोड़े करबे। नहीं, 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 सरपंच साहब, आज के बाद तोका गांव से निकाल बाहर करे जाए। सरपंच भैया, एका समझाओ, बताओ। बिल्कुल, बिल्कुल। अकेले निकाले जाए, एक डौकी घरे में रही। हाँ। हाँ, हाँ, ठीक है, सरपंच भैया, एक बता। करे ला पड़ही। हाँ, नहीं हूँ। ठीक है भाई। हाँ, चल, ठीक। चला, चला, चला। शिकायत का मौका नहीं आना। नहीं, नहीं, सरपंच साहब। चल, चल। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी। हमर MS studio Seller ला लाइक कराओ, सब्सक्राइब कराओ और शेयर कराओ। जय हिंद, जय छत्तीसगढ़।